नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे श्रीनगर खां ख़बर ॾींदा हलूं त वारियल जम्मू कश्मीर में कर्फ्यू ऐं लॉकडाउन मुसलसल 133 ॾींहं खां जारी है। शहादतूं ऐं गिरफ़्तारियूं रुकिजी न सघियूं आहिनि। भारत जबर ऐं पाबंदियुनि जे बावजूदि कश्मीर जे एहतजाज जो सिलसिलो जारी है। जबर पाबंदियुनि, कर्फ्यू ऐं लॉकडाउन खे 133 ॾींहं थी विया आहिनि। भारत ख़ूबसूरत वादी खे जहन्नम बनाए रखियो आहे। 1 करोड़ खां वधीक माण्हू दुनिया जी सभिनी खां वॾे जेल में क़ैद आहे। दुकानूं, कारोबार, मरकज़ी मोबाइल फोन सर्विस, इंटरनेट बंदि आहे। पब्लिक ट्रांसपोर्ट न हुजण जी बराबर है। तैलीमी इदारनि ते ताला लॻल आहिनि। वारियल वादी में शहादतनि ऐं गिरफ़्तारियुनि जो सिलसिलो अञा ताईं रुकिजी न सघियो आहे। भारत जे ज़ुल्म ऐं ॾाढो कश्मीरियुनि जा हौसला ख़त्म नाहे थी सघिया। कश्मीर नौजवान केतिरा ई भेरा रुकावटूं ख़त्म करे भारत जे ख़िलाफ़ मुज़ाहिरा कया आहिनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।